हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आबार आहिसे पार्ट 2 नियो। तो भिडियो चाहिए थाकी किंका है पार्ट 2 नी तो है আমরা রাইসলে পুকুরিলে পুকুরিনি মাছ নেই গে ভাবি বন্ধু তাও পালে আর কয়েকরা इदिनी मैं पासे से डांगर माछ कयरा पासे के और उतु माछ बेलेग के अरे भाई बस तो हाली लिखे से भुजी और मामी आई हमने बस तो हाली नज़ारा इनके चावा पारे कुछ इस तरह से है। अरे भाई दिबा मामाई की चुखनी आसे भात मार बागे जुई जुलाबागे चेष्टा करी आसे एला जुई जुलाबाई नहीं पाए। अरे भाई आधा बाटी आसे आई पूरा फोटो उठाओ पाए मांगे इधर फोटो उठा दिया पाएगा। तो इनके हमारा पूजा शेष खत्म हो गया है। तो गाइस हमरा राइसले मंदिर गुलो एकदम कम आरो এবার খাওয়ার সময় হলে আর আমিও বহিলে আর খাবো। আমরা খানা হিবালে সব পারে খোলে হাত মাছ পিরিক পাড়া করে ইরা ময়রা ধুলা পানি ডাঙ্কল মাছ পিরিক পাড়া করে বারো ভুয়া পাথরনি সিংরা হাল জুড়িছে বারো ভুয়া পাথরনি সিংরা হাল জুড়িছে ধুলা পানি ডাঙ্কল মাছ পিরিক পাড়া করে ইরা ময়রা ধুলা পানি ডাঙ্কল মাছ পিরিক পাড়া করে।